सखी। अरे कैसन देखत है मने मन मुनाका मने मन छोहाड़ा फुटता हो। अरे तो का बताई तो निमन सैया मिले न तो खुश रहबे कर। अच्छा बतावा हो कैसन तो सैया बाटे। सुना सुनावा। अरे कनवा के बलिया अरे कनवा के बलिया होठवा के ललिया बलम लेके आवे। अरे हमार सखिया बलम लेके आवे। हे बलम लेके आवे सजना लेके आवे। अरे हमार सखिया बलम लेके आवे। ये सखी बोला हो। अरे वो जितना हमें प्यार करे न शायद क्यों और करत हुई। सुना अच्छा सुनावा। कभो नहीं रेरी मारे मोरा पियवा हो। कभो नहीं रेरी मारे मोरा पियवा हो। कभो नहीं रेरी मारे मोरा पियवा हो। कभो नहीं रेरी अपने हाथे खियावे हमके घियवा हो। अपने हाथे खियावे हमके घियवा हो। अपने हाथे खियावे हमके घियवा हो। अपने हाथे कभो नहीं रेरी मारे हमर पियवा हो। अपने हाथे खियावे हमके घियवा हो। ये सखी बोला हो। अरे कबो गुस्सियाई त हमें समझावे बलम लेके आवे। अरे हमार सखिया बलम लेके आवे। अरे हमार सखिया बलम लेके आवे। अरे हमार सखिया बलम लेके आवे। ए सखी तब तो तोहार सैया बड़ा निमन हवा हो। और का अच्छा और सुनावा। सुना अंकित दर्दी बात सुनर साजनवा हो। अंकित दर्दी बात सुनर साजनवा हो। अंकित दर्दी बात सुनर साजनवा हो। अंकित दर्दी बात हमरा हो बात मान देले धियनवा हो। हमरा ही बात मान देले धियनवा हो। हमरा ही बात मान देले धियनवा हो। हमरा ही बात मारे। ये सखी बोला हो। अगर कबो कहीं जाए के कह दिले तो वो कह दिले। अच्छा सुना सुनावा। अरे